दंतेवाड़ा जिला के गीदम थाना क्षेत्र ले बड़का खबर आगू निकल के आथे। बता दिन, विधवा महिला ला शादी के झांसा देके चर्च के पास्टर ह दुष्कर्म करे के मामला आगू आए हे। बता दिन कि गीदम थाना क्षेत्र के मामला हे, जिहां एक चर्च के पास्टर ह विधवा महिला ला बिहाव करे के झांसा देके एक दुष्कर्म करे के मामला आए हे। बता दिन कि महिला के गर्भ के बाद पास्टर ह ओला मेडिकल स्टोर ले दवाई ला के खिलाइस, जेला खाए के बाद महिला के तबीयत बिगड़ गे हे, ओकर हालत नाजुक बने हुए हे। शिकायत दर्ज होए के बाद पुलिस ह आरोपी पास्टर गिरफ्तार कर ले हे। बता दिन कि गीदम शहर के अटल आवास कना स्थित एक चर्च के पास्टर बाबूलाल नाग ह शहर के ही 35 बछर के एक विधवा महिला के संपर्क म आए रिहिस हे। महिला ह करीब 10 बछर पहिली धर्मांतरण करे रिहिस हे। आरोप हे कि करीब 2 साल पहिली पास्टर ह महिला ला शादी के झांसा देके प्रेम जाल म फंसाइस। एकर बाद शादी के वादा कर संबंध बनात रहिस। इही बीच महिला 2 माह के गर्भवती हो गइस। गर्भवती होए के बाद पास्टर ह ओला मेडिकल स्टोर ले दवाई ला के खिलाइस, जेला खात ही महिला के हालत बिगड़े लगिस अउ ओकर इलाज बर ओला अस्पताल म आनन फानन म भर्ती करे गइस। बता दिन कि चर्च के पास्टर आरोपी बाबूलाल नाग ला पुलिस ह गिरफ्तार कर लिए हे। बता दिन कि बाबूलाल नाग पहिली ले ही शादीशुदा हे। 43 बछर के बाबूलाल नाग अटल आवास स्थित एक चर्च म पास्टर हे। तो दंतेवाड़ा जिला के गीदम थाना क्षेत्र ले बड़का खबर, जिहां विधवा महिला ला बिहाव के झांसा देके चर्च के पास्टर ह दुष्कर्म करिस। दुष्कर्म करे के बाद, गर्भवती होए के बाद ओला मेडिकल दवाई ला के खिलाइस, गर्भपात कराए के आशंका से, जेला लेके तबियत बिगड़े लगिस महिला के, ओला अस्पताल म भर्ती करे गइस। अउ ओकर शिकायत के बाद पास्टर बाबूलाल नाग ला पुलिस ह गिरफ्तार कर ले हे।